पिलांकु मना कफ सिरप ठंडा काश पई औषध देउथिले सावधान कफ सिरप नहीं पारे 2 वर्षरु कम पिलांक जीवन विशेषकर शिशुमानक ठंडा काश पई दिया जाइथिबा औषध विपद साजी पारे याकू दृष्टि रखी 2 वर्षरु कम बयसर पिलांकु कफ सिरप देवाकू मना करिछि केंद्र स्वास्थ्य मंत्रालय कफ सिरप को नहीं शिशुक मृत्यु अभियोग आसिबा परे केंद्र स्वास्थ्य मंत्रालय गाइडलाइन जारी करिछि हेले एपटे ओडिशा पई कोनोसी विपद नथिबा कहिसंती भेषज नियंत्रक मामिना पटनायक आमर डेटा हिसाब रे मात्र 130 नंबर ऑफ कफ सिरप आसीथिला दैट टू ओडिसा रे वेस्टर्न ओडिसा रे बरगड को किंतु काहा को दिया हेनी आ होलसेल लेवल रे ही आमे तांको फ्रीज कर देछु मतलब फॉर्म 15 इश्यू करा हे जाय तेणु आमर किछि पैनिक हेबा को नाही कोठी की डिस्ट्रीब्यूट हेनी कि काहा को रिटेल स्टेज रे भी काहा को दिया सेल करा हेनी जगह रे आपण ओटीसी ओवर द काउंटर रे आनी कि दियंतु नाही एटा सत कथा किंतु आपण माने पैनिक हेबा दरकार नै काहे जो ब्रांड गुडा को बैन करा जायछि जो थरे गोटे आशंका करा जायछि जे अडल्ट्रेशन ऑफ कफ सिरप किंबा कंटामिनेशन ऑफ कफ सिरप ड्यूरिंग मैन्युफैक्चरिंग प्रोसेस कौन हुए बेले बेले गोटे रासायनिक द्रव्य थाए जोटा रहा डाइथिलिन ग्लाइकल और इथिलिन ग्लाइकल जोटा बेले बेले कंटामिनेट हो जाए तेणु सेटा जदि कंटामिनेट हो गला ताले दैट इज न्यूरोटॉक्सिक एंड दैट इज नेफ्रोटॉक्सिक तो नेफ्रोटॉक्सिक अर्थ आस्ते आस्ते किडनी खराब करके किडनी डैमेज करके ताकू पिला को मारी दिए स्वास्थ्य मंत्रालय दर्शाई जे 2 वर्षरु कम बयसर पिलांकु काश एवं ठंडा औषध देवा मना साधारणतः 5 वर्षर पिलांकु औषध सुपारिश करा जाय नाही सबु राज्य और केंद्रशासित अंचल को डायरेक्टर जनरल ऑफ हेल्थ सर्विस तथा डीजीएचएस परामर्श देइछि मध्य प्रदेश और महाराष्ट्र रे कफ सिरप खाइबा परे गत किछि दिन मध्यरे 11 शिशुक मृत्यु अभियोग होइतिला काश औषध खाइबा परे किडनी फेल हेबा सहित मृत्युर कारण एहा बोली कहा जाउछि राजस्थान में मध्य काश पई सिरप खाइबा परे पिला माने मृत्युवरण करिसेंती छुआ मानक पई हमर बहुत गुडे मेडिसिन अछि जोटा कि सेफ नु आमे सेनु पेडियाट्रिशियन माने जेते अछंती सन सु देखि करी दियंते कोटा छुआ मानक पई सेफ बहुत गुडे मेडिसिन देखिबे तार पढिबे नॉट टू बी यूज बिलो 2 इयर्स कार लिख तो बिलो 6 मंथ एम सब अछि नै कफ सिरप दिया जाय कफ सिरप पुनी अछि ना कफ सिरप भितरे ड्राई कफ पई अछि एटा ड्राई कफ सेटन से दैचंती ता भितरे आउटा जोटा प्रोडक्टिव कफ अछि सेटा भी दिया जाए छुआ मानक किंतु बिलो 2 इयर्स दबाक न कना तकर मसल गुडा सेटा डेवलप करन थे जोठी जाई काम करियो मेडिसिन ता तनो एक्सपेक्टेंट जो जिनसटा सेटा टिके बड़ पिला हले देय हबो तेबे कफ सिरप को नै एबे देखा देछि भय कुनी कुनी पिलांकर जीवन जाउछि सेबडे केंद्र सरकार को एडवाइजरी परे जेमिति समस्त राज्यर स्वास्थ्य विभागर चिंता बढ़ी जाइछि भुवनेश्वर अर्चना सतपथी और रश्मिरंजन दास का सह कटक गौतम पंडा का रिपोर्ट ओटीवी।